कि मन करे अगिया आ एकरा चलते मोरे चल तू नहीं खींच बैठ हो गल भाई हो गल तो लोग हो गल पैसा भी हम 1 रुपया न देवे देबो चल लाइन में वो तो सब कोई जानता कि कोनो गायक है तो डिक्की हिला के तनी मनी बस मेहनत करो पैसा ले ले बाड़ू ए तराउ तो घर ही बनी रहो भैया राउर सब पैसा बने के चाहिए हां ना रुपया पाई मान सकत अब तो ये बात है देखावलो कि मन करे अगिया चल आ एकरा चलते मरी चलो थिएटर संगीत कंपनी पकावा खिलाड़ ही है ना भाई बहुत बदमाश है चल नु चल तू हट तू ना नचबे चल रूपा एक औरी व्यास भइले जेकर नाम हो सुदर्शन जादव सुदर्शन भैया गावे त नाचे ले कैसे लाइव बंद कर दे सुदर्शन भाई नची है अलग स्टाइल बा अलग मोमेंट बा अबे आत जा धइले बनो या धर ज्यादा ना उठा के घिचले बनो त ना घिचो उठावा धर ला जाए के क्या करे या सोझा सोझी चले बन तू हो सोझा सोझी हिच मच्छरदानी नहीं के उठावे के दू तलिया धर एक तलिया नन धर हम ज्यादा बोलत नहीं जल्दी कर टाइम नहीं तलिया धर दू तलिया सोझा सोझी उठावा हां प्रयास उठैले बाउं त कर अपने न कहला जैसे कहब वैसे करियो आओ सुदर्शन भैया नाचिल कि मन करे अगिया चल आ एकरा चल दूरी बनाए रखे बीच में लगातार है फिर से हेने निकल जा तू कि मन करे अगिया आ एकरा चलते मोर चल एक बार आओ आ जा कि मन करे अगिया आओ आ एकरा चलते अब की बेईमानी ना हो एकदम प्योर जादे खाली घोलटिया मार दो खिसिया मत कि मन करे अगिया नहीं छोड़ दे ज्ञान जल्दी कहो सुदर्शन जी के बाद जब कमलबास कुंवर ये गीत गई है तो उनकर नाच का हो देह ना हिली का हिली यहाँ गौरी कलाकार बाग रही तो वो निमन हिलौले रही कि मन करे अगिया आ एकर चल और मन लागल लिखे के जनका ये रेड बुल पियले नहीं सब होता हमारा अरे रेड बुल बोलते हैं काजी यही में बिरहा का गीत वायरल हो गया सात नदिया परवा से मोर भैया आइले रे नदी सात नदिया परवा से मोर भैया आइले रे नदी तब ना बोलमुआ हमरो पिता कइले रे नदी तब ना बोलमुआ हमरो पिता कइले रे नदी ओकरा से कुछ दिन पहले वो गाना आई नहीं काहे छुए के छोड़े लखा जनम राजा जी काहे छुए के छोड़े लखा जनम राजा जी भैया कि जनवा
खोलिए के ले लो जरा बनवा राजा जी आवाज नहीं भैया कि जनवा अरे खोलिए के ले लो जरा बनवा राजा जी जनवा खोलिए के ले लो जरा बनवा राजा जी बहुत बहुत अभिनंदन। अच्छा लगा लोगों ताली के सहयोग चाह बहुत अनिल भैया से चाह कि आप मंच पे आए और अब मना करते हुए सोहर मार पानी एगो ओकरा बाद अगला कलाकार के बोला दिया। अगला कलाकार में जनते बने हमारे छोट भाई गोलुए होई हैं उनका बाद ऊपर नंबर हो आइए वह ना कहानी है कि कितना दिन पे भेटाइल बा आओ सोहर के प्रकार है बाबू कई प्रकार के सोहर होला आचर ले लो बेटी पतो के लूर लक्षण सीख डेरे जा बेटा बतार बैठल बड़े माई बहन अगर हमार भौजाई पेट से हो जा पेट से हो जो तो सोहर गवाला का हो की मचिया बैठल तू सासू हमरो को दहो दे और का कहत ना चुप चुप रहो सोहर ऐसे गवाला है सोहर में भाव होके के चाहिए की मचिया बैठल तू सासू अरे सरब गुनवा आदर अब लो ना चुपचाप बैठल बड़ जा हमारे भाई आइल बड़े कल्लू जी के नाम पर ताली बजाओ जोरदार ताली हो जाएगा चाहे कल्लू जी ताली बाजू हमारे गायक से फिल्म नेता मंच पर आदरणीय हमारे माननीय विधायक श्री संजय यादव जी रुको भाई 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 और आदरणीय जी हमार हम ही धके जोतल रही त निमन ना लगी एगो गीत लोकगीत हमरा तरफ से ओकरा बाद चाहब कि भाई जी कल्लू जी आकर के सबके मनोरंजित करी कैसे कि हमने के क्षेत्र भाई बाबू गाली हां हम ही उस्ताद भइल हमार देखो ए बाबू नया गीत के भाव का कहल जाओ आज दोसर कुछ ना खाली गाना गाओ बाबू रे जाड़ा गोल जखमी जी लिखल है कि गिरत माघ के पुसार छेदत हार बा खाली लगारी कि गिरत माघ के पुसार छेदत हार बा भाई बुलडोजर हमरा संभार हो नहीं रहो पहले हम ही संभारत रही बदनाम कर पहले 3 दिन लगातार हमरा सहज मोला मांगत रह कि गिरत माघ के तुषार छेदत हार बा चलो भैया अब बहरा भता गिरत माघ के तुषार छेदत हार बा बहरा भता सखी जाड़ा में खटिया हमरो खाड़ सखी जाड़ा में खटिया हमरो खाड़ बहरा भत्ता